केत्ती मेर गिरा डारे रे पइसा ला, ओह जानही त मोला अउ भंडार डारही। पूजा करे जाए बर समय होथे ना। जम्मो खुद का हो जात। हाँ, हाँ, ले ना, ठीक है। हाँ, बन जाही, बन जाही। हाव, हाव। का हो गे जी? अत्ते खुश हस? हाव जी, हाव। वो मोर दोस्त यार मन संग मिल के ना मस्त दुर्गा मढ़ाबो कहिके सोचत हन जी। हाँ, हाव। वो तो बढ़िया है जी। हाव, गांव में मस्त खुशहाली आ जाही, चहल पहल हो जाही, ओकरे पास दुर्गा मढ़ाबो कहत हन। तो कल नवरात्रि में गाना बजाना होही, मजा आही ना? हाव, हाव। लेकिन एक ठन छोटे से समस्या है जी। का समस्या है? ले भाई के तोला बाद में बताहां, ओतेक बड़े समस्या नो है। जात हंव, मोर समिति के बैठक हे, तेती मोला बलाए रहिस हे, जाए बर लागही। हाँ, ले जात हंव, मोर बहिनी मन ला फोन लगा के बता देथंव कि हमर गाँव में दुर्गा बैठत हे। अच्छा। हेलो, हाँ यार, 2000 भेज दे रहते कहत रहे यार। ए दे यार, दुर्गा मढ़ात हवन ना, त समिति में 2000 जमा करे बर लागत हे पइसा ला। लू मिस के दहात नहीं बनही। हाँ, ले ठीक है। हाँ जी, मोर बर फ्लिपकार्ट में कुछु कहीं मंगा देना जी। काय काय मंगाहां? सूट, साड़ी अउ दुनिया भर के सजे संवरे के सामान जी, नवरात्रि आथे तेकरे ना। ठीक है, सब ला मंगा दहां, लेकिन ते पइसा ला ऑनलाइन देबे धन कैश देबे, तेला त बता। मोर जगह तो ऑनलाइन नहीं है जी। ठीक है, ऑनलाइन नहीं है तो चल कैश दे दे जी मोला। कै लाख धरा हस मोला? कैश दे दे जी करत हस। तैं लेबे, तैं मोर बर। पइसा कौड़ी रतिस ना त तोला कहे बर नहीं लागतिस। अभी नहीं है तेकर पाक कहत हंव, तैं कइसे पटाबे पइसा ल तेला त बता, जम्मो सामान मन के। लू मिस के पटा देबो ना जी। हाँ, ओमन तो तोर बबा ए, ओतके दिन ला अगोरत रही लुवई मिसई के आत ला। हमार कइसे कत्तो कन कपड़ा लेथन ते ह लुवई मिसई के आत ला सहि जाथे। ओमन दुकान वाला ए, तेकर पाके उधारी सह जाथे, एमन ऑनलाइन वाला ए। ऑनलाइन वाला होगे त का होगे? पइयां लागंव ददा तोर, मान नइ सकंव तोला। तैं जिसना मन लागत तिसना कर, मैं नइ जानंव। हाँ, झन जाना, झन बता, मैं मोर सहेली जगह फोन लगा के पूछ लहां। भाभी। अरे, नहीं मिला रे उधारी ऑनलाइन में साड़ी। भाई के तो जीजा सही कहत रिहिस रे। अब कइसे करिहां का, ओइत ला जात कहिहां, एको ठा ले देना जी कहिके। ए, तैं कइसे जा बइठे हस जी? थक गे हस कहूँ कस? असने बइठे हंव जी। बहुत थकासी लागत हे बड़ दूर। कइसे, कहाँ गे रहे तैं? हाँ, समिति अंगत गे रहे जी। कइसे, का का होइस त पंडाल में? पंडाल वंडाल छाए बर कछु कहीं सामान के जरूरत पड़त हे कहत हे, महूँ जुगाड़ कर लहां कहत हे, महूँ ल कहे हे त। जुगाड़? मोरो साड़ी के जुगाड़ हो जाही, कहि देवंव का? हाँ जी, नवरात्रि में पहिने बर मोरो बर एको ठो बढ़िया बनारसी वाला साड़ी ले देना। आ तोर सहेली ल त कहे रहे, तेकर कइसे होइस हे? ले भाई के रिसा झिन, ले दहां, ले दहां, लेकिन नवरात्रि के बाद में लहां। का? त नवरात्रि के बाद में काय करिहां ओला मैं ह? ओला पहिन के पूजा करे जाहां का, तेकर बदला का? नवरात्रि के बाद तैं पहिन लेबे ओला। तोर जगह पुराना कपड़ा हवय कि नहीं, पुराना साड़ी वा? मोर जगह कत्ता सारा हे रात। हाँ, तो वही ला पहिन के चल देबे जी। मोला लगिस हे पंडाल सजाए पूछत हस कहिके, वही ला पहिन लेबे कहत हस। पहिन लेबे जी, पुराना ले कछु नहीं होय। मैं नहीं पहिनंव, मैं नावा साड़ी ल पहिन के पूजा करिहां। एक एक दिन तो तोला पहिन के पूजा करना हे नावा ला, मैं जुगाड़ कर दहां, नहीं लागे। का? एक एक दिन? नहीं पहिनंव मैं एक एक दिन, 9 दिन ला नया साड़ी पहिनहां मैं हा। तो कसनो करके लेबेच करिहां। केत्ती मेर करे हे कथंव गा, मोर चड्डी मिलत घलो नहीं। चल दिस का नहाए। अब जा ना जी नहाबे ओती, 4 दिन होगे बसनात परे, नहात नहीं हस। 3 घंटा होगे चड्डी ल खोजत हवं, केती मेर कर दे ते मिलबे घलो नहीं करत हे ना। त देख ना, ओइच म होही कहूँ में, खोजे नहीं सकत हस। तोर करे कभू मिलथे? अच्छा, अब तोर कपड़ा मन ल तैंच धोबे, अउ तैंच आयरन करबे, तैंच मोड़ तोड़ के करबे सब ला। मोला कबे त तर बता, हाँ। साड़ी के तो वैसे जुगाड़ कर डारे हंव मैं, हाँ। हाँ जी, तहूँ बाऊ पीला देखे कपड़ा उपड़ा धोथे, नोनी पीला काम उसना उसना हा, मैं धो दहां है। ते पार्सल भी नहीं निकाले का, इम लटके हे। छी, बस ना मारत कपड़ा जब लोग ने पहने रहे। कत्ती मेर कर डारे हंव ये साड़ी ला, याद घलो नइ आथे। पूजा करे जाए बर समय होथे ना। केत्ती मेर गिरा डारे रे पइसा ला, ओह जानही त मोला अउ भंडार डारही। काय खोजत हस जी? ना हे जी, कछु नइ खोजत हंव। कछु ना तो कछु खोजत हस, मोला दिखिस हे खोजत हस तेहर। वो एक ठो जरूरी सामान रहिस जी, तेला खोजत रहेंव। अरे तो वो का सामान हे तेला महूं ला बता, मैं संग में खोजे लाग दहूं। कल एक ठो चड्डी ल खोजे नइ सकत रहे, मोर संग सामान खोजे लाग देबे। हाँ जी। काय? वो बाहर में काकर एक ठो बनारसी साड़ी पड़े रहिस जी। बाहर में? हाँ। अउ अभी कहाँ हे? ओला मैं पंडाल में दे दे हवं, मस्त साड़ी के डिजाइन बनाए हे, देखबे तो। अरे मोर 2000 के साड़ी, ओला दुर्गा पंडाल में दे दे हे। तोला कैसे पता वो 2000 के साड़ी तेहर? तोर पर्स के 2000 ले निकाल, मैं नया साड़ी ले रहे हवं, ते नइ लेत रहे ता। त नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा हे आप मन ला हमन के वीडियो अच्छा लगिस होही। त संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दहा, शेयर कर दहा, अउ जेमन चैनल में नया होइहा तेमन सब्सक्राइब कर लहा संगवारी हो। अउ माफ करिहा संगवारी हो, अभी मैं ह बिजी हो गे रहें, काहे कि खेत मन में अभी दवाई छिंचई चलत रहिस हे बीमारी बर। त संगवारी हो, ओकर वजह से टाइम नहीं मिल पात रहिस, त अब्बड़ लेट से वीडियो डाले हवं। त आगे से अउ वीडियो अच्छा अच्छा आप मन ला देखे बर मिलही चैनल में संगवारी हो। त चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहिहा। त चला संगवारी हो, फिर से मिलबो आप मन ला नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।